जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है सबके एक नया ब्लॉग में। कैसे संगवारी हो? इधर दा गाय खड़े हे। हैं? हाँ, न एती न ओती, न एती जान दो न ओती जान दो, कहाँ आगू पीछू बीच में खड़े हे। एती जाबो दादा। तो चलो संगवारी, अभी हमन जावत हन ओती बैठे बर। हंसा एकदम देखा घूम के पूरा। चल बेटू, चल जल्दी, जल्दी चल। अरे जल्दी चल ना, हम लाल का पहिने हन, हम भी कुदा दी तोला का। तब भी गाय हरे, हाँ। चलो। चलो संगवारी, हमन अब दीदी के ओकर दुकान जाथन। मम्मी, हाँ? पानी। हाँ बेटा, पानी। अरे मैं आगे। के आवाज के मोर लुक। बर्थडे वाले स्पेशल, ठीक है। चलो, और जितना झन विश करे ना, बर्थडे विश, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। इसने मया दुलार आशीर्वाद जो है बनाए रखो, ठीक है। तो चलो, पहुँच के मिलथन। तो ये देखो, आगे सोनवानी वस्त्र भंडार दिखत ना, अउ हरे हे मामा के घर। तो चलो, वहीं नहीं जान, वही दुकान जाबो, ये अपना बाजार, दीदी की दुकान, तहन इहाँ जाबो, बैठे हुए जाबो। संगवारी हो, तो हमन एदे रिंकी दीदी के दुकान आहन, अभिच्चे दुकान ला खोलिस हेबे, तो बुआ मन कुछ सामान लेबो ऐसे करके, तो दुकान ला खोलही हो, तब तक हमन हा, हमर मामी यहाँ बाजूच में हे, ओकर यहाँ बैठे बर जाबो इसी के। देखो, चाची मन भी आगे, सब झन बुआ मन हे दे, अउ एकर गाना जाथे, तेकर से मैं वॉइस ओवर करथन। तो चलो, चलथन हमर मामी के यहाँ। सो गए? सुला देन तो सो गए। अच्छा, अभी आइस त चिन्ह रहिस घर ला, वो आगे तेकर सेती। हाँ। एकर कुमल देखत हे। नहीं, मतलब, वो अभी आन शादी मान त रहे हैं, त चिन्ह रहिस घर ला कहत हूँ वो। ठीक। हाँ। काली आबो कहत रहेन, काली शाम होगे ना, तहन नइ आ हवन। काली शाम होगे ना, ज्यादा तहन नइ आन हमन ह। खुश रहो, खुश रहो। पहले तो नहीं थे। हमारा बड़े जेठानी के बेटी ना हे लक्ष्मी, ओकर नतनी हे। हो तो हमन आहन रिंकी दीदी के दुकान, देखो दुकान मालकिन ला। कैसे संगवारी? जय जोहार संगवारी हो। Welcome to my हमारा अपना बाजार में। मोरा माँ महतारी मन ह खरीदत हे का ना? हाँ। सब देखत संगवारी हो, देखो। ओपनिंग में नहीं आ रहिस त अभी खरीदत हे संगवारी हो, ओपनिंग के मतलब खर्चा पानी देवत हे। है ना बुआ? ओपनिंग के खर्चा पानी देवत हस हो। हाँ। नहीं आ रहे तेकर? देवत हे सब दे। हो तो महू थोड़ा घूमथों, पूरा अपना बाजार नाम है दुकान, तो इसमें पूरा सबो सामान है। 20 रुपया से लेकर 10, 20, अरे यार, कैसे हो गया? हाँ, है। बुआ हा देखत हे चूड़ी, अब वो सदी का चूड़ी पूरा मेटल है का यार, मतलब पूरा है। हाँ, मेटल है। हाँ। क्या लेगी बेटा? काला का, काय करबे एला? एला? मोबाइल? हाँ, मोबाइल है। एला? हाँ, टीवी में देख रही। क्या करेगी? ये चलता नहीं है बेटा, ये नहीं चलता है रे। हे, बड़ी मम्मा कहाँ डांटेगी? संगवारी हो, ओ पर्स वगैरह है, वैरायटी है, एक नंबर नंबर। चलो देखो, ये रे मसाला डब्बा, आई ले चल देखा तो। मोर लइका हा मसाला डब्बा ल देख ना मम्मी कहाथे, मसाला डब्बा ल देख ना कहाथे। अब बॉटल वगैरह है, ती स्टील आइटम है, अउ का दे, देखो ये दे, है ना, प्लास्टिक आइटम है पूरा। ओ दे, कीरिंग वगैरह बहुत सारा। एकम के छटई बूता चलत हे, निमरई बूता चलत हे। संगवारी हो, दे चाची के गहना गुठी ले जात हे, बुआ भी हे, अद माला अउ कान के मस्त मैचिंग आगे। अउ संगवारी हो, बुआ घलो के झुमका ले हे, है ना? अउ देखा संगवारी हो, संगवारी, ए संगवारी, ते का ले हे संगवारी? कुछ नहीं ले हस। मैं निकाले बस, लेकिन अभी ले नहीं। हाँ, अच्छा, ठीक है। ये अच्छा लगा। फिर हाँ। शादी वादी में पहन लेबो। हाँ। पैर ना उतरथा तो बार बार बेटा, ए, लाइट ह बंद हो गए। चलो संगवारी हो, मैं कुछ नहीं लेता, तो चुपचाप बैठा आराम से, वहाँ से रिलैक्स होके। अब मोले कटिंग वाला ना। ये हमार देख छवि कैसे गंदी लड़की है रे, रोवत रे। वाती जाबो कथे। चुप ना बेटा, कैसे गंदी है, पापा ही तो जाबो। अरे पापा ही तो जाबो ना। हमार काकी मन ह जावत हे, बिदा लेवत हे, है ना बुआ? हम सब झन एक साथ जाबो अब ना। आए ना अलग अलग, अउ जाबो एक संग, है ना बुआ? ए, कैसे कहा के कक्का, किकी, काकी, काकी, कक्का के का? अच्छा, बेटू घलो जाही का रे? मोर संग जाबे सिया। ले दो, ए, सफर माखन जाही, मोला धर ले। दादा। उधर चल। ले गई आगे संग मोर, देखना कैसे भन्नाए देखत मोला। कहाँ रे जल्दी मोला हैप्पी बर्थडे करा जी। Happy birthday. संगवारी देखना मोला कहा नहीं, मैं के लागथे छक्का जी, छक्का। नहीं, एक बार फिर से कर, चल। संगवारी हो। नहीं। अभी का, अभी, अभी। वादा वो निकला थे बाहर। चल। बोलबे कि नहीं बोलबे? चल, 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 घर चल। वो देखे, भौजी अच्छा। धन्यवाद। ये ले माँ, मेरे तरफ से लड्डू, रसगुल्ला, दादा, दादा। इतना सारा ना, ज्यादा एला मत खवा। मैं खाओ नहीं। तोला नहीं खवावे का जी? हाँ, जात हन, खुश रहो। अब इच्चे नहीं रेंगत हन, रेंगबो। नीलेश हो, नीलेश। हाँ, वो भाभी छोड़े जाए टिकरा पारा। चाची ह निकल गे। चलो। हमला सही पकड़े से। मैं 306 जाहूँ, तो मैं जात हूँ, टाटा बाय बाय। तो मन पीछू वाले मन पीछू आज रह रहा हो। वाह बुआ। हैं? बुआ मैं जात हूँ, bye. Bye, happy birthday to you. तीसरा और चौथा, पांचवा बार। 12 बजे रात से, 12 बजे रात से, 2 बजे। मैं स्टेटस नहीं डाली हूँ। हाँ, thank you. बाबू, देख तो कैरी बैग ला। बहुत सारे हो जाते। हाँ, बोला देखो। अउ आबे? हाँ, हाँ। तो हमारे घर कब आबे? गाड़ी में पूरा अकेला मस्त। हाँ, तो इसमें आओ। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। है ना? हाँ, हाँ। ठीक। ओ बुआ, छोटकी बुआ, हम जात हन, ते बैठे रहे हो, तब ले हम जात हन तोला। जात हन वो, हम जात हन। Happy birthday. हाँ, thank you. चल। हम जात हन तो मन अब तुम्हार बस अभी निकले नहीं हुई, हमार गाड़ी वाला निकल गए। चाची, बाय। मैं चाचा के पाँव परे हूँ, रुके रहा। चाचा के कहाँ पाँव परे? बोला नहीं दे। आज एकर बर्थडे हरे। हाँ, हाँ। हाँ। कहीं गिफ्ट दे है? या। ए, तोर माँ बोले तो। दे रहे हैं यार। मैं शॉपिंग करे हो का, ये रे? चलो संगवारी हो, सबको जात टाटा बाय बाय। वो एक बार आऊ जाती भाती नगद का। अरे पैसा दे। तो बोला का। चलो। संगवारी हो, तो दीदी घर ले बिदा ले के बाद हमन आहन बड़े मामी के यहाँ, हमार यानी कि देवर जी के बड़े मामी यहाँ। तो यहीं आए बर छवि उतना टाइम रोवत रहिस हे। छोटे मामी से बड़े मामी के हमन आने वाला रहेन, शादी के समय आ रहेन, तो पहचान गे रहिस रस्ता ल, तो ओकरे बर रोवत रहिस हे। तो आगे व्लॉग नहीं बना हो संगवारी हो, नेक्स्ट पार्ट में ही आगे के व्लॉग। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलबो अगला वीडियो में।